प्रभः अग्निवातामहाचोभे राजोदास्यस्य विप्लवे लुण्ठने तस्करे भये संग्रामे संलग्नवे समुद्रयानविक्षोभे भूतप्रेतादिके भये अकस्माज्जलव्याधि मृत्युक्षामादिके भये शाकिनी भूतनायक्षा यक्षः कूष्माण्डके भये मित्रमेते ग्रहमये व्यसने शुभचारिके अन्वेषति च दोषेषु मालामन्त्रं स्मरे नरः सर्वोपद्रवनिर्मुक्ता साक्षात् शिवमयो भवेत् आपत्काले नित्यपूजा विस्तारं कर्तुमारभे एकवारं जपध्यानं सर्वपूजाफलं भवेत् नवावरणदेविना ललिताया महोदशः एकग्रगणनारूपो वेदवेदाङ्गगोचरः सर्वागमनहस्यर्था स्मरणात् पापनाशिनी ललितायां महेशान्यां अनाविद्यामहीयसी सर्वश्चं नरेन्द्राणां पश्यं आदिवशङ्करम् अनिमादिगुणैश्वर्यं रञ्जनं पापभञ्जनं दत्तधावरणस्थायी देवतावृन्दवग्रगं मालामन्त्रं परं गुह्यं परन्ताम प्रकीर्तितं शक्तिमाला पञ्चदाशात् शिवमाला च तादृशी तस्मात् गोप्यतरा गोप्यं रहस्यं गुप्तमग्रगम् इति श्री वामकेश्वरतन्त्रे उमामहेश्वररूपादि देवी कट्टमाला स्तोत्ररत्नं समाहर्तम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते। मधुकैटभविद्राव विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। महिषासुरसंहार विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। धूम्रलोचन दर्पग्नि विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। रक्तबीजकुलक्षेत्री चण्डमुण्डविमर्दिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। चण्डमुण्डप्रमदिनी विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। निशुम्भशुम्भमदनी तथा धूम्राक्षमर्दिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। वन्दिताग्रियुगे देवी देवी सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। नरेभ्य सर्वदा भक्त्या चण्डिके हृतामहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। सुवर्गो भक्तिपूर्वन्ता चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। चण्डिके सततं ये त्वाम् अर्चयन्तीह भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि